मन के जोहार स्वागत करत हो और एक नतून वीडियो में। और फिलहाल हमने आई डिब्रूगढ़ देखे सुबह यदि डिब्रूगढ़ के रोड है और हमने जाता ही डिब्रूगढ़। आज तोहरे के देखा आसाम के एक सीएम लगते वर्तमान के लोकसभा के मेंबर सर्बानंद सोनोवाल के घरटा। तो ओहे रोड में मैं जाता तो तोहरे के एखन देखे के मिली सर्बानंद सोनोवाल के घरटा। वीडियो में पूरा बने रहा, देखे के मिली एखन तोहरे के सर्बानंद सोनोवाल के घरटा। और रहते लगे हमिन के आसाम के एक सीएम लगते वर्तमान के लोकसभा के मेंबर सर्बानंद सोनोवाल के घरटा बहुत बढ़िया है, आली किनारे है। अगर यदि क्यों डिब्रूगढ़ आबा तो एक बार देख के जाबा मने देखे सिर्फ पता एटा लगे हमिन के एक सीएम के घर। और ए रोडटा एखन डिब्रूगढ़ डीसी ऑफिस निकली। और डिब्रूगढ़ जाते बड़का घड़ी एकदम मने करबे करला साइड। और एक बात तो बता के भुला जा रहा है, डिब्रूगढ़ के एक फेमस एलेका टीवी सेंटर देखे सिर्फ था, बड़का डांगर टावर सिस्टम देखे सिर्फ पा था। एटा शायद आगे टीवी चैनल जानते मैंने कनेक्शन वगैरह करते रहे कि तो सेकर लगिन ए एलेका के नाम टीवी सेंटर रखल गए देखे सिर्फ पा था। अगर यदि केउ आबा तो बड़का डांगर टावर सिस्टम तक देख पाले तो याद करबा जे मोर वीडियो में जे ए एलेका के नाम टीवी सेंटर बोल के बोलल जाएला। और एखन हमनी जाता ही माने डिब्रूगढ़ DC office road में। এটা দেখেছি কথা डिस्ट्रिक्ट लाइब्रेरी है और অলপ আগু দিকে গেলে हमनी के डिब्रूगढ़ डिस्ट्रिक्ट के डीसी ऑफिसটা পাই। আর রোডটাকে ভালকে চিনবা। और এটা है डिब्रूगढ़ डिस्ट्रिक्ट के डीसी ऑफिस और यहाँ बढ़िया से लिखल जाए है। और एदिके माने बताई गले एक डीसी लगे वर्तमान विक्रम कोयरी और एक नाम यहाँ बढ़िया से लिखल जाए। डिब्रूगढ़ में बेसी नहीं घूरल माने धान बहे रहे तो सेकेंड लगे पटा पटाई गलो धान बहे रहे धान बहुत डबल रहे तो सेकेंड लगे उतना मैंने वीडियो करके वहाँ के दृश्य गिला ना देखा तो कि और देखे सिर्फ था इतना डबल हमने मैंने धान निकला रखी। एखन गाड़ी आवत है मेन रोड किनारे में रखल है तो सेकेंड लगे मैंने रकम एक वहाँ घोरा फिला ना कर मैंने और नेक्स्ट टाइम तो इनके देखम। और तो एखन धान बहम। Hello guys, hello धान लेको थी ये देखा धान धान देख लो ये देख लो धान धान। अरे देख आली किनारा है धान पूरा मैंने डिंग करके रखल है।